السلام علیکم ناظرین، وائس ٹی وی اردو پر براہ راست 8 بجے کا اردو خبرنامہ لے کر میں رضوان سلطان آپ کی خدمت میں حاضر۔ اردو خبرنامہ آپ تک پہنچانے میں ہمارے ساتھ تعاون کر رہے ہیں TCI میکسیمنٹ۔ اور اب خبریں تفصیل کے ساتھ۔ جموں کشمیر کے وزیر اعلیٰ عمر عبداللہ نے آج سری نگر میں پہلی مرتبہ منعقدہ میگا میراتھن کو پولو ویو سری نگر سے ہری جھنڈی دکھا کر روانہ کیا۔ میراتھن میں ملک کی مختلف ریاستوں کے علاوہ کئی ممالک کے 59 بین الاقوامی ایتھلیٹس سمیت 2000 کھلاڑیوں نے 42 کلومیٹر کی لمبی دوڑ میں حصہ لیا۔ میگا میراتھن ایونٹ میں بالی ووڈ کے معروف اداکار سنیل شیٹی نے بھی شرکت کی۔ وہیں وزیر اعلیٰ عمر عبداللہ نے اس دوران 21 کلومیٹر کی ہاف میراتھن کو خود مکمل کیا۔ عمر عبداللہ نے اس موقع پر کہا کہ انہیں 21 کلومیٹر دوڑ انہوں نے اس لیے لگائی کیونکہ شرکا کی طرف سے انہیں حوصلہ ملا۔ وہیں وزیر اعلیٰ نے کہا کہ عام طور پر وہ صرف 12 کلومیٹر ہی دوڑ پاتے ہیں۔ انہوں نے کہا کہ 21 کلومیٹر دوڑنا دوسرے شرکا کی حوصلہ افزائی سے ہی ممکن ہو پایا۔ سب سے پہلے تو ان سب دوڑنے والوں کو مبارک کروں گا جنہوں نے اپنی دوڑ مکمل کی۔ میں امید نہیں کر رہا تھا کہ ہاف میراتھن میرا مکمل ہوگا۔ اس سے پہلے زندگی میں نے 12 یا 13 کلومیٹر سے زیادہ نہیں دوڑا ہے، لیکن باقی رنرز کے ساتھ دوڑ کے حوصلہ ملتا ہے، اور میں ٹورزم ڈپارٹمنٹ کو اور باقی اس کے ساتھ جو سارے جڑے ہوئے ہیں ان کو مبارک کرنا چاہتا ہوں، انتظامیہ کا شکریہ کرنا چاہتا ہوں جس طرح کیا، اور سری نگر کے لوگوں کا بھی جس طرح وہ باہر آئے، انہوں نے رنرز کو جو ہے حوصلہ دیا۔ میں امید کرتا ہوں کہ ہر سال یہ کشمیر میراتھن جو ہے یہ آرگنائز ہو، اور جو میراتھن دنیا کے سب سے جانے مانے میراتھنز ہیں ان میں جموں کشمیر کا نام بھی اب شامل ہو۔ ادھر LG منوج سنہا نے جیتنے والے ایتھلیٹس میں انعامات تقسیم کیے۔ فل میراتھن میں پہلا مقام حاصل کرنے والے کو 25 لاکھ روپے، دوسرا مقام حاصل کرنے والے کو 20 لاکھ، تیسرے کو 18 لاکھ، چوتھے کو 15 لاکھ اور پانچویں کو 12 لاکھ روپے کے نقدی انعام سے نوازا گیا۔ اسی طرح سے ہاف میراتھن میں پہلا مقام حاصل کرنے والے کو 15 لاکھ، دوسرے کو 12 لاکھ، تیسرے کو 9 لاکھ، چوتھے کو 6 لاکھ اور پانچویں کو 3 لاکھ روپے کے نقدی انعام سے نوازا گیا۔ ادھر LG منوج سنہا نے بین الاقوامی میراتھن کے انعقاد کا کریڈٹ وزیر اعظم مودی کو دیتے ہوئے کہا کہ وزیر اعظم مودی کی قیادت نے کشمیر میں بڑے ایونٹس کے انعقاد کی بنیاد رکھی۔ LG نے کہا کہ وزیر اعظم مودی کی قیادت نے جموں کشمیر میں امن کے قیام کی کوششوں کے باعث اس بڑے درجے کے میراتھن کا انعقاد ممکن ہو سکا۔ 40 کلومیٹر فل میراتھن اور 21 کلومیٹر ہاف میراتھن کا آیوجن سری نگر میں ہو، یہ وچار بلو صاحب لے کر کے آئے تھے۔ پچھلے 3 مہینوں میں جو پریاس پرشاسن کے اور وبھن وبھاگوں کے ہمارے ساتھیوں نے کیا ہے، میں ان کا شکر گزار ہوں، اور جو آج اسپرٹ دکھی ہے سری نگر کی سڑکوں پر، میں سمجھتا ہوں کہ اس کی جتنی تعریف کی جائے وہ کم ہے۔ میں سبھی رنرز کو ہردے سے دھنیہ واد دینا چاہتا ہوں جو دیش کے کونے کونے سے اور ابراڈ باہر کے دیشوں سے آئے ہیں۔ مجھے لگتا ہے کہ میراتھن کیول وننگ اور لوزنگ کا سلسلہ نہیں ہے، لیکن اس سے زیادہ مہتوپورن ہے کہ ہم اس میں پارٹیسپیٹ کرتے ہیں۔ اور دوسری جو مہتوپورن بات ہے میراتھن کے لیے، یہ بردرہڈ، بھائی چارہ اور ایک دوسرے کو جوڑنے میں بہت مدد کرتی ہے۔ ابھی بتایا گیا کہ 1700 سے زیادہ ایتھلیٹس نے اس میں حصہ لیا ہے۔ مجھے لگتا ہے کہ سگنیچر اسپورٹس بن گیا ہے جموں کشمیر کے لیے۔ مجھے لگتا ہے کہ اگر میں آدرنی پردھان منتری جی کو دھنیہ واد نہ دوں تو شاید یہ بات ادھوری ہوگی، کیونکہ پچھلے 4-5 برسوں میں جس طرح سے ماننی پردھان منتری جی جموں کشمیر میں انفراسٹرکچر اور جموں کشمیر کی شانتی کے پریاس کو منزل اور مقام تک پہنچایا ہے، میں سمجھتا ہوں کہ وہ بہت بڑا کارن ہے جس کے کارن آج سری نگر کی دھرتی پر یہ میراتھن کرایا جا سکا ہے۔ ان کا جو کمٹمنٹ ہے انفراسٹرکچر ڈیولپمنٹ کو لے کر کے، جموں کشمیر کے اجول بھوشیہ کو لے کر کے۔
उधर हालिया असम्बली इलेक्शन में बुरी कारकर्दगी के बाद जम्मू कश्मीर कांग्रेस यूनिट में अंदरूनी खलफशार तूल पकड़ता जा रहा है और इसी सिलसिले में कांग्रेस के एक बागी ग्रुप ने श्रीनगर के एक निजी होटल में मीटिंग मुनक्किद की। मीटिंग में पार्टी के सीनियर नायब सदर मोहम्मद अनवर भट्ट और गुलाम नबी मोंगा के अलावा 9 पार्टी ज़िला सदूर ने भी शिरकत की। इतलात के मुताबिक मीटिंग JKPCC सदर तारिक हमीद करा के खिलाफ मुनक्किद हुई। ज़राए के मुताबिक बागी ग्रुप की तरफ से कांग्रेस की खराब कारकर्दगी के जिम्मेदार तारिक हमीद करा को ठहराकर उन्हें इस ओहदे से हटाने की मांग की जा रही है। ताहम दूसरी तरफ से अनवर भट्ट ने इल्ज़ामात को मुस्तरद करते हुए कहा कि मीटिंग अगले बल्दियाती इंतखाबात के लिए लाहे अमल तय करने के लिए मुनक्किद हुई थी। ये था कि इलेक्शन के बाद हमने ये मीटिंग जो दूसरी मीटिंग की है कि पार्टी को कैसे मजबूत करेंगे, क्योंकि आने वाले जो बल्दियाती इलेक्शन और पंचायती इलेक्शन है उसी के बारे में चर्चा चल रहा था। इसमें कोई ग्रुप नहीं है, ये अफवाह है, ये कांग्रेस के खिलाफ जो लोग हैं वही ये अफवाह कर रहे हैं। बाकी कांग्रेस, इंडियन नेशनल कांग्रेस एक पार्टी है, इसमें कोई ग्रुप नहीं है। और क्या, मैं सीनियर वाइस प्रेसिडेंट हूँ जेड का, गुलाम नबी मोंगा एक्स लेजिस्लेचर सीनियर वाइस प्रेसिडेंट है, तो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट है 9 वाइस प्रेसिडेंट थे, जनरल सेक्रेटरीज थे PCC के, जो ऑल इंडिया कांग्रेस के प्रेसिडेंट ने अप्रूव किया है। नहीं, कारा साहब के कहिए, कांग्रेस की मीटिंग है, कारा साहब प्रेसिडेंट है, मैं सीनियर वाइस प्रेसिडेंट हूँ, गुलाम नबी मोंगा। उधर जिला बडगाम के मशवा इलाके में आज सुबह पेश आए एक अलमनाक वाक़ये में पागल कुत्ते के हमले में एक 70 साला बुजुर्ग शख्स की जान चली गई, वहीं दीगर 4 जख्मी हुए हैं। मुकामी लोगों ने बताया कि आज सुबह चंद अफराद जब अपने खेत की तरफ जा रहे थे तो एक पागल कुत्ते ने उन पर हमला करके उन्हें बुरी तरह जख्मी किया, जिनमें खिजर मोहम्मद मागरे नामी शख्स दम तोड़ गया। वहीं दीगर 4 का इलाज अस्पताल में जारी है। जमीन पे सुबह 9 बजे 9:30 द्राव जमीन पे बुथ आव खून तो अत खलबा बाग अत नफर मौजूद कहें ये मज अमुक शिकार सब। तम पे गई ब्या नफर खोन नमाज टाइम तमिस खोन यह चोट, सह हस्पताल वनकस। ब्या बो तमिस नाम मोहम्मद यासिर मगरे वल्द मरहूम अब्दुल अजीज मगरे, यस ब्या तमिस नाम गुलाम मोहम्मद मगरे वल्द मरहूम मोहम्मद मगरे। तो यम जो गई शिकार इन तोन बुथ लबन खेत। ब्या मोहम्मद अमीन शेख वल्द मरहूम गुलाम अहमद शेख, तमिस दोद लोट अत सह रोटन हुत तमिस रटन नर, मगर तम कर हिर वाल थप पे गई लूख तमिस कामयाब न काबू कर। तो यह गुजारिश कर गवर्नमेंट इंतजामिया कि यह लूख ोट अनान तम ग तदूर गम तम गन ोट आयल त्रा कह। अगर अपील अनान श्रीनगर पे हून रट त्रावान या सानस आयलस, यह सारे बोड़ गलती कर इंसान बसान करान अपील क्या यप हून त्रावन कह यप स्कूल स्कूल बच्चे अगर चीज मेहरबानी खुदा आज आतवार नत यह स्कूल कम से कम 30-40 बच्चे ग सुबह यह हे तिम पे अटैक कर। इसलिए कर आज अकिस बुजुर्ग पे जमीन पे ना सुबह सुबह नजर दिन अम कर अटैक डेथ। चाड़ूरा हल्के से नवमुंतखब मेंबर असम्बली अली मोहम्मद डार ने लवाहिकीन के घर जाकर उनसे इजहार ताज़ियत किया। मीडिया से गुफ्तगू करते हुए उन्होंने कहा कि उन्हें शिकायत मिली है कि श्रीनगर से म्यूनसिपैलिटी के अफराद वहां से कुत्ते लाकर इलाके में डालते हैं, जिसकी तहकीकात की जाएगी। वहीं उन्होंने लवाहिकीन की हर मुमकिन मदद पहुँचाने का वादा दिया। ये सुन के कि मगरे पूरा मछुआ में ऐसा हादसा पेश आया जो एक पागल कुत्ते ने किया है। 4-5 लोग ज़ख्मी हुए, एक की मौके पे ही डेथ हो गई। मुझे इस बात का ज़बरदस्त अफसोस है। और जहाँ तक ताल्लुक़ है ये कैसे हुआ, तो जो लोगों से मैंने सुना, यहाँ जो रेलवे ट्रैक है उसके नीचे एक टनल है, शायद वहाँ कीचड़ वगैरह ज़्यादा जमा होगा, वहाँ उन्होंने डस्टबिन बनाया है, तो कुत्ते ज़्यादातर वही जमा होते हैं। ये भी लोगों ने कहा है कि श्रीनगर के म्यूनसिपलिटी वाले यहाँ कुत्ते फेंकते हैं, जो श्रीनगर से पकड़ के यहाँ फेंकते हैं, ऐसा भी मुमकिन है। तो
मैं कोशिश करूँगा, इसका तहक़ीक़ात कराऊँगा और इन लोगों को जिनकी डेथ हुई, एक की डेथ हुई। सन 2015 में कपवाड़ा के एक 13 साला लड़की की असमत दरी और कत्ल में मुलव्विस 4 मुजरिमों को कपवाड़ा कोर्ट की तरफ से सज़ाए मौत सुनाए जाने के बाद अब हाई कोर्ट की तरफ से सज़ा को कम करके 25 साल की कैद में तब्दील करने पर लड़की के अहल खाना ने सुप्रीम कोर्ट में इस फैसले को चैलेंज करने का फैसला किया है। अहल खाना की तरफ से प्रेस कॉन्फ्रेंस के दौरान कहा गया है कि वो अभी इंसाफ के मुंतज़िर थे कि अब हाई कोर्ट की तरफ से ताज़ा फैसले से उन्हें मायूसी हुई। रिश्तेदारों ने कहा कि मुजरिमों ने 25 सालों में से 18 साल पहले ही जेल में गुजारे हैं, अब वो चंद साल बाद रिहा हो जाएंगे। उन्होंने कहा कि उन्हें इंसाफ के लिए अगर कई बार सुप्रीम कोर्ट जाना पड़े तो वो इसके लिए जाएंगे। कासिर हूँ कि अगर इस बर्बरियत से हमारी बेटी लाडली बेटली का कत्ल हुआ तो आखिरकार हमारे इन एहसासात और जज्बात के साथ खिलवाड़ क्यों किया जा रहा है। बहरहाल वो बेटी सुबह गई थी। मैं आपको ये बताना चाहता हूँ कि उसकी माँ ऑलरेडी इस दुनिया से रुखसत हो चुकी थी, माँ के बगैर जी रही थी। उसका बाप अब्दुल गनी शाह साहब उससे सुबह संवार के घर से रुखसत कर गया। वो कहती थी आज जुमा है, मैं जुमा के बाद घर में आके नाश्ता कर लूँगी। बदनसीबी का आलम यह था कि हमें उसकी लाश मिली, वो भी 4 लोग उससे रास्ते में किडनैप करके ले जाते हैं और किडनैप का भी अनोखा तरीका उन लोगों ने इस्तेमाल किया हुआ था। एक आदमी जो तुर्खान था उनमें से, उसने साडस्ट बूरा साथ लाया हुआ था और बूरे से एक मासूम बच्ची की आंखों में बूरा डाला गया, उसे ब्लाइंड फोल्डेड करके रास्ते से घसीट कर उसके जिस्म पे तशद्दुद किया गया। पुलिस ने बरवक्त कार्रवाई की। उसके बाद सेशंस कोर्ट कोपाड़ा में ये केस चला। सेशंस कोर्ट कोपाड़ा को हाई कोर्ट की तरफ से ये डायरेक्शंस हुए थे, इट इज़ रेयरेस्ट ऑफ द रेयर केसेस और इससे स्पीडी ट्रायल होना चाहिए। जब सेशंस कोर्ट में 86 विटनेसेस ने अपने रिकॉर्ड वहाँ पे किए विटनेसेस, तो उस बुनियाद पे सेशंस कोर्ट ने क्या कहा आप जरा सुन लीजिए। सेशंस कोर्ट कह रहा है, आफ्टर कंसिडरिंग द फैक्ट्स एंड सर्कमस्टेंसेस ऑफ द केस एंड गोइंग थ्रू प्रॉन्स एंड कॉन्स एंड बैलेंसिंग द मिटिगेशन and aggravating circumstances, I am of the opinion that the convicts are menace to the society. On the basis of the above discussions and in light of the ratio laid down by the Honorable Apex Court in various cases from time to time, I am of the opinion that the case of convictus falls within the rarest of the rare category. The points raised by the learned defense counsel for awarding of punishment of imprisonment for life or devoid of merit. The defense taken according to withstand the touch and in the circumstances of the cases, I am of the opinion that in the instant case, death sentence is warranted for the offence of murder and there is no alternative than to award death sentence for the offence of murder for offence under section 30234. उसके बाद हमारे ज़ख्म पे थोड़ी सी मरहम हुई। हम लोगों ने इत्मीनान लिया। ऑनरेबल कोर्ट ने जो फैसला सुनाया, हमने कहा चलो हम इंतज़ार कर लेते हैं जब तक इन्हें सज़ाए मौत मिलती है। हम इंतज़ार करते गए और 2 दिन पहले अब ऑनरेबल हाई कोर्ट की तरफ से फैसला आया। हम लोग ये कहते हैं जब फैसला सुनाया गया तो ये एक बार डेथ सेंटेंस को जो है उसको कन्वर्ट किया गया लाइफ इम्प्रिजनमेंट फॉर 25 ईयर्स। अगर इसमें से काउंट किया जाए तो 18 ईयर्स 19 ईयर्स हैव ऑलरेडी पास्ड। अब 8 साल के बाद वो लोग जिन लोगों ने बड़ी बेदर्दी से हमारी बेटी का कत्ल किया, वो लोग फिर आएंगे और उसके बाद हालात क्या होंगे। और हम लोग एक ही नतीजे पे पूछे हैं, हम लोगों को इंसाफ चाहिए और इंसाफ हासिल करने के लिए हमें सुप्रीम कोर्ट। नाज़रीन, उर्दू खबरनामे जारी है लेकिन उससे पहले एक तिजारती वक्फा। तेजपन हर एक निवाले में और मिर्च जो बनता है लज्जत के विश्वास और प्यार से। लज्जत का रेड चिली पाउडर जो लाए हर जायके में एक गजब सा तीखापन और बढ़ाए खाने का स्वाद दुगना। आज ही ले आइए लज्जत का रेड चिली पाउडर। कश्मीर की वादियां और भी खूबसूरत लगती हैं जब हाथों में होता है प्याला ब्लैक मस्ती चाय का। ताजगी ऐसी कि हर लबों पे मुस्कान लाए, कड़क इतनी
कि हर सुबह बेहतर नहीं बेहतरीन हो जाए। कश्मीर के असली चाय के दीवाने पीते हैं सिर्फ ब्लैक मस्ती चाय, आप भी पीजिए। हल्दी जिसकी महक और जिसके पीलेपन की चमक लाते हैं खेतों से सीधा आपके घर लज्जत का हल्दी पाउडर, जो बनता है बेहतरीन कूलिंग ग्राइंडिंग प्रोसेस से, जिसके खाने में जाते ही लोग उंगलियां चाट जाए। सुनहरा जैसे लज्जत और अटूट विश्वास, लज्जत का हल्दी पाउडर। बाथरूम की पाइप हो तो परेशानी, किचन की पाइप ब्लॉक हो तो परेशानी, ड्रेन भराई हो तो परेशानी, लेकिन अब हर परेशानी को करें बाय बाय। श्योरेट का ड्रेन क्लीनर अपने घर लाएं, जो करे बाथरूम, किचन और ड्रेन की पूरी सफाई और दे आपको हर परेशानी से बड़ी राहत। श्योरेट ड्रेन क्लीनर, श्योरिटी फॉर सुपर हाइजीन। मटन तो है सबकी फेवरेट, और यही मटन जब बनती है लज्जत के मीट मसाला के साथ, तो मीट का स्वाद लगे जायकेदार हर बार और बढ़ाए लज्जत से आपका प्यार। आज ही ले आइए लज्जत का मीट मसाला। मटन तो है सबकी फेवरेट, और यही महकमे ज़राअत, दही तरक्की व पंचायती राज के वजीर जावेद अहमद डार ने आज अपने हल्के रफ़ियाबाद का दौरा किया। इस दौरान उन्होंने डाक बंगला छछामा रफ़ियाबाद में आवाम से मुलाकात करके उनके मसाइल सुने। इस दौरान वज़ीर ने कहा कि इस हुकूमत की तरजीह लोगों के मसाइल हल करना होगा, लेकिन उसके लिए वक्त दरकार है। वज़ीर ने कहा कि एनसी की तरफ से जो भी वादे मंशूर में दिए गए हैं उन्हें पूरा करने के लिए पूरी कोशिशें की जाएंगी। सरकार के पास चैलेंजेस होते हैं। चैलेंज से मेरा मुराद ये है कि पिछले 5-8 साल से यहाँ कोई सरकार नहीं थी, पॉपुलर सरकार नहीं थी। लोगों के बहुत सारे मसले उभर के आए हैं और लोग उनका मसलों का हल चाहते हैं, और हमारी प्रायोरिटी रहेगी। अभी 5-6 दिन ही हुए हमें सरकार संभाले हुए। मुझे यकीन है इंशाल्लाह रहमान कुछ वक्त हमें चाहिए मसलों को समझने का, उनको जांचने का। उसके बाद इंशाल्लाह रहमान जो है लोगों के मसले धीरे धीरे मसले जो है हल होते जाएंगे। देखिए अभी परसों हमने एक काबीना में डिस्कशन हुआ। मुझे लगता है कि इंशाल्लाह रहमान आने वाला वक्त जो होगा वो बेहतर होगा। देखिए रूरल डेवलपमेंट बहुत बड़ा डिपार्टमेंट है, और इसके साथ साथ एग्रीकल्चर प्रोडक्शन में बहुत सारे जो महकमे जाते हैं वो आते हैं, जैसे कि एनिमल हस्बेंड्री है, शीप डिपार्टमेंट है, इसी तरह फिशरीज़ है, कोऑपरेटिव सेपरेट डिपार्टमेंट है, एग्रीकल्चर प्रोडक्शन बहुत सारा, इसमें बहुत सारी पोटेंशियल है काम करने का, खासकर देहाती तरक्की के लिए। हॉर्टिकल्चर है, सेरीकल्चर है, एपीकल्चर है, इसमें काफ़ी पोटेंशियल है, बहुत सारी स्कीमें हैं। मुझे लगता है वो स्कीमें जो है वो जो मैंने महसूस किया है कि जिस तरह उनकी इम्प्लीमेंटेशन होनी चाहिए थी, या जो प्रमोशन जिस तरह होनी चाहिए थी, अवेयरनेस, मेरा मुराद है प्रमोशन से अवेयरनेस, हर ब्लॉक लेवल पे, हर जोन लेवल पे जिस तरह होना चाहिए था, और वो शायद नहीं हो पाया है। क्या वजूहात रहे उसमें हम देखेंगे। मेरी कोशिश, अवलीन कोशिश ये रहेगी कि वो स्कीमें जो आम लोगों तक पहुँचे, उसमें काफ़ी पोटेंशियल है। वो एक रेवोल्यूशनरी स्टेप है। उस लाइवलीहुड जो लोगों के जो मसले हैं, खासकर जो रूरल एरियाज़ के, उससे हमारी इकॉनमी जो है बेहतर हो जाएगी। ये सरकार जो बनी वो उस वक्त जो है फाइनेंस ईयर ऑलमोस्ट निकल गया होता, मतलब अक्टूबर में बाय द टाइम आप लोग प्लान बनाते हैं, प्लान जो है वो मार्च अप्रैल में बन जाता है। अब चूँकि इस साल के आखिरी महीने हैं, हमारी कोशिश है कि जो कंसर्न डिपार्टमेंट होगा उसका रिव्यू लिया जाएगा, R&B डिपार्टमेंट। जनूबी कश्मीर के देवसर असम्बली हल्के से नवमुंतखब मेंबर असम्बली फ़िरोज़ अहमद शाह ने आज अपने हल्के का दौरा किया, और इस दौरान उन्होंने रोड शो का इनेकाद करके उन्हें कामयाब बनाने पर लोगों का शुक्रिया अदा किया। इस दौरान उन्होंने कहा कि सियासी वाबस्तगियों को बालाए ताक रख कर हर एक के साथ एक जैसा सलूक करके वो लोगों के मसाइल को हल करने की कोशिश करेंगे। मैं देवसर जो हमारा यहाँ पे हेडक्वार्टर है, टाउन है, यहाँ पे मैं आया था यहाँ के लोगों को मुबारक देने के लिए, क्योंकि उन्होंने बहुत ज़्यादा मेहनत की है। और मैं पूरी कॉन्स्टिट्यूंसी का मेरा प्रोग्राम है। पहले कोंड ब्लॉक में मैंने शुक्रिया उन लोगों का किया, और अब देवसर ब्लॉक में आज मेरा प्रोग्राम था। इसी तरह फ्रिसल ब्लॉक में भी मैं जाऊँगा, कोयमू ब्लॉक में जाऊँगा, हर एक हल्के में जाऊँगा लोगों का शुक्रिया करने के लिए, क्योंकि जिस तरह लोगों ने आज एक ही आवाज़ में नेशनल कॉन्फ्रेंस को इतना बड़ा मैंडेट दिया है, और उसमें देवसर भी आता है, यहाँ पे भी नेशनल कॉन्फ्रेंस ने अपनी जीत दर्ज की है। तो काफ़ी लोगों को भरोसा है हम पे, और हम भी इंशाल्लाह ताला पूरी कोशिश करेंगे, जो उनका भरोसा है उन पे हम खड़ा उतरेंगे। और
آپ کو پتہ ہی ہے کہ نیشنل کانفرنس نے بھی پہلے بھی یہاں بہت کام کیا ہے لوگوں کے لیے، اور آج بھی جو عمر صاحب کا ٹارگیٹ ہے، جس طرح عمر صاحب آج چل رہے ہیں، جو کل بھی انہیں جموں میں تقریر میں بولا، اور آج بھی ہم خدمت خلق کے لیے نکلے، اور انشاءاللہ تعالی کل تک الیکشن تھا تو لیکن الیکشن ختم ہوا. جو جتنے بھی دوسرے کانسٹیٹوئنسی میں لوگ ہیں 1,12,000 وہ سب ہمارے، اور میں سب کا ہوں. اب جو بھی میرے پاس آئے گا میں ان کا MLA ہوں. میں نے وہ اپنے ساتھیوں کو بھی کہا کہ جب بھی انشاءاللہ تعالی کل ہم کوئی بھی ڈیمانڈ دیں گے، کچھ دیں گے، اس میں ہم یہ نہیں دیکھنا کہ یہ PDP والا ہے، کانگریس والا ہے. ہم سب ایک ہے اور ہم سب مل کر چلیں گے اور دیوسر کو تعمیر کریں گے. یہاں تو ڈیمانڈوں کے انبار ہے، کیونکہ کافی جو پچھلی سرکار نے وعدے کیے تھے وہ وعدے زمین پہ پورا نہیں اترے، ان لوگ وہ کھڑا نہیں اترے ان پہ، تو لوگوں کی امیدیں بہت زیادہ. اور خاص کر یہاں دیوسر اور فصل کی 2 بڑی ڈیمانڈیں ہیں. یہ ٹاؤن کو یہاں پر ہٹانا چاہتے ہیں، انہوں نے اس کے لیے کافی جدوجہد کیا، اور انشاءاللہ تعالی میں بھی کوشش کروں گا ان کی جو ڈیمانڈیں ہیں ان میں. ضلع بانڈی پورہ کے حاجن میں آج حلقہ ادب سوناواری کی طرف سے سالانہ اجلاس منعقد ہوا. اجلاس میں ادیبوں، قلمکاروں اور معروف شاعروں نے شرکت کی، جن میں ادبی مرکز کمراز کے صدر محمد امین بٹ، ساہتیہ اکیڈمی کشمیری ایڈوائزری بورڈ کے ممبر پروفیسر شاد رمضان، ادبی مرکز کمراز کے سرپرست ڈاکٹر رفیق مسعودی، معروف براڈ کاسٹر اور افسانہ نگار مشتاق احمد مشتاق، کشمیری زبان کے معروف ادیب عبدالاحد حاجنی اور براڈ کاسٹر رخسانہ جبی بھی شامل ہوئی. اس موقع پر اظہر حاجنی نے خطبہ استقبالیہ پیش کیا. وہیں حلقہ ادب کے صدر شاکر شفیع نے پروفیسر محی الدین حاجنی میموریل لیکچر پیش کیا. پہلی نشست کی صدارت ادبی مرکز کمراز کے صدر محمد امین بٹ نے کی، وہیں دوسری نشست کی صدارت پروفیسر اسماعیل آشنا نے کی. آج یہاں پر حلقہ ادب سوناواری کا سالانہ اجلاس منعقد ہوا، اور یہ اجلاس جو ہے یہ اسلاف کی یاد میں جو حلقہ ادب سوناواری کے ڈاکٹر عزیز حاجنی، پروفیسر محی الدین حاجنی اور محمد حسن آسن صاحب ہے، ان کی یاد میں یہ پروگرام منعقد کیا گیا. اور حال ہی میں ہمارے ایک مقتدر جو حلقہ ادب کے ساتھ وابستہ شخصیت تھی، غلام حسن تسکین صاحب، ان کی یاد کو بھی اس تقریب میں آج تازہ کیا گیا. تو اس تقریب میں مختلف نشستیں رہی. آپ کو پتہ ہوگا کہ آج عزیز حاجنی گولڈ میڈل بھی ایک طالبہ کو دیا گیا BA کشمیری میں پہلی پوزیشن حاصل کرنے کے لیے. اس کے علاوہ خلت عزیز حاجنی اور خلت محی الدین حاجنی بھی یہاں پر آج، پروفیسر محی الدین حاجنی بھی یہاں پر آج عطا کی گئی. اور ان تقاریب کی یہ اہمیت ہے کہ آج جو یہاں پر کلیدی خطبہ تھا پروفیسر محی الدین حاجنی میموریل لیکچر جو تھا، وہ تھا کہ جو مصنوعی ذہانت ہے، آرٹیفیشل انٹیلیجنس ہے، اس کے بعد کشمیری زبان کے حوالے سے اس کے امکانات کیا ہے، اور اس کے سامنے کیا مسائل ہے، کیا مشکلات درپیش ہے کشمیری زبان کو نئے دور میں، ٹیکنالوجی کے دور میں. تو ایک مباحثہ. ادھر حج اور عمرہ پر جانے والے خواہشمند افراد کے لیے ٹاؤن ہال کنزر بارہمولہ میں آج ایک پروگرام کا انعقاد کیا گیا. اس پروگرام میں نومنتخب ممبر اسمبلی گلمرگ فاروق احمد شاہ نے بطور مہمان خصوصی شرکت کی. ان کے علاوہ علماء کرام بھی شامل تھے، جبکہ لوگوں کی کثیر تعداد نے بھی اس پروگرام میں شرکت کی. علماء نے حج کے فضائل بیان کیے اور ساتھ ساتھ حج ادا کرنے کی تربیت بھی دی. پروگرام سے فاروق احمد شاہ نے بھی اپنے خیالات کا اظہار کیا. ناظرین، یہ تھا 8 بجے کا اردو خبرنامہ. اس کے ساتھ ہی اپنے میزبان کو اجازت دیں اور آپ دیکھتے رہیے وائس TV اردو. اللہ حافظ.